बाबू का छुगा का देखेला धन बोला बोला का देखेला बोला का हमारो लड़का रही तो हम खेलती ना दूसरा के लड़का मांग मांग के लेके आवत हनी रोज रोज खिलावत हनी यही बात है अपन घर ओरे ताकत अटे हमके नहीं खे चिन्हत बाबू बोला छुगा का छोना मुना अरे मैया रे ये कहाँ जइहन रे कहाँ ताकत बाबू अरे रे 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 ना रोवा का करे काश ऐसा लड़का हमरो हो जाई बियाह कैला 20 बरिस हो गई आज तक से एक लोग लड़का ना भइलन अरे रे रे सुतबा सुत जा अले अले गैया कुराई में डबुआ आरे निंदिया निंदर बन छे बाबू हमारो ना रोल जाला छुगा बताओ अपना लगल लड़का अब एक घरे देवे के पड़े अपन लड़का रही तो ना ले जाए के पड़े तो सुना गोइल का जी सुना तो नहीं खे का बोले व्यस्त बाड़ू के कल हरी ई हाँ चंदन के ठंडा पाला के दिन बा घरे दिया ये जे लुका के खिलावत हनी चोरा के लेके आइल हनी देखो दूसरा के लड़का ना खिलाऊंगी तू का जानबी अच्छा रंग लग जाई अगर कुछ हो जाई तो कमाई कह दी कि लेके गोइल अपना घर बा लागत कुछ कह दहल तू का जानबी अकलंक के भागी बन जइबू काजी राउर दोस्त नहीं खे रो चाह रथिन ता दिले न एगो ना दूगो ना 600-700 गो लेके हो रहता सन देखो ढेर बढ़ चढ़ के ना बोलनी हम अपना ओर से उठाव रखले बनी एड़ी चोटी के दम लगा लेनी लेकिन कुछ होबे ना कोई ए जी हमरा लगता ना तोर में कमी बा ई का कहता नी जी हमारा में कमी नहीं के रहुआ में कमी बा तू ही ढेर जानता रू कि हमरा में कमी बा आ केने से कमी बारे जाय दीजिए कमी नहीं के ता खरे आ मैंने ना हई रहुआ तू कमरा ठीक बाटे काजी 20 बरिस हो गई संग रहते अरे वो पता नहीं कि हम में के हनी के ओ में के हनी तो हम जांच करी ना का हां हो सकेला तो गायब हो गइल हई और ना होई काजी हां अब का तक मौगी को कहली से चुप रही ना कह पाई खले कपड़ा पर ध दे तो बुझा जाई देखा तो चपलवा से दबाव दे तेल धरी है बाबू के बोलता हो ओए होय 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 जिया लइका खुश बाटे टोना मत करब देख बात कही का चंदनवा के तो फिर लइका होई जैसे ई लइका के किन लहल जा किन ले जा हां भले 2-4 लाख रुपया लागे त का करी न हो हां किन ले जा देख तो चिन्हत हमनी के हां आयाब त न का कहल के बबुआ रे 2-4-5 लाख ले ले दे दे का करी 1 बीघा खेत बेच के दे दहल जी पगली ना न दिहन जी दिहन ज्यादा पैसा के करा ना भाई अनाथ आश्रम से लिया जी लइका टांग के अब की मन करता कि ये करे का अनाथ आश्रम के लइका बिगड़ रहेला सन बड़ रहे सन सयान रहे सन तार कमाई कहे सन ये भले त माइयो कही चिन्हबो करी हां देखता हो करियो भरत का हो लइका मतलब तेज बा तरार बा हां तरवा से तेजे बा तहार से तेज करमाई होई तू तो गदही बाड़ू यही से आज तक कुछ ना भइल स का हो ए छुगा बाबू धन अरे ओ लाला रे अरे लिया के चल घर में हाँ जी लेकर चलल जा बाकी ना कह के नहीं खिले चोराइए के लेल बनी चोरा के हाँ जा हमारा दादी मोर हमका घर में लेके जाए 10 गो गाड़ी सुनोई भी बात बोलोई भी तू तो रहन ठीक नहीं खे खराब रहन बाटे बाबू तारा के चुरा के हरे खिलावत नहीं न ओ देख तोरा के ना रही हमारा के आवे के कहता ना जी दे ना चुप दे ना हमरा के
आओ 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 तार के लेके चल जाओ। का हो भैया? हाँ, का हो बुआ? भौजी? हे का हुआ बबुआ? देखिए हमर लड़का कुछ करी हम तो पता ऐसे बोल से जाता कि तोहरे लड़का ह 20 बरिस हो गइल ना, एकहु लोग लड़का ना भइल सन। आ कौन तारा के लड़का लिया के दे देले हो? उ खटिया पर खेलत रहता उठा के लाइल हनी। छोटे ढालू का मार दे, ए तर चोरा मत लिहा। नहीं हो ना खिसियाल जाला मत कहीं का लड़का खेला ही खातिर ना होला सन। छोटी के बात खेलावत रह सैन हो जत के खोरे गुद में टांग के घुमाई। तू का जानब मेहरारून के तिरिया चरित्र कुछ कह दी कुछ हो हवा जाई तो आ ना मर दे ऐसा थोड़े बाकी कुछ कह दिया कुछ हो हवा जाई उ समझला के फेर बाटे। अच्छा ये भैया ही बताओ, एगो बात कही 20 बरिस हो गइल आ भौजी के लड़का काहे नहीं के होत? अब का कही हो तो दुख के बात बाटे। दुख के बात नहीं खे। हाँ हमारा लागत ना कि कुछ कमी बा मरती, कहीं झाड़वा ला फुकवा लो वजह सोखा से ए कुछ बाकी बा सब पूरा हो गइल बा। तो दवाई करवा लो। अरे दवाई हो गइल बा मर्दवा। अब देखू ढेर बोलते तू ढेर नहीं की बोला देखा। ना तो हिनकारा में कमी हुई सुना ना तार से एगो काम रहल का। कह देता तो न तो जान जा कि मान जैती कि तू एकदम बिहड़ आदमी बाड़ा। ए तो हम भी हर आदमी हइए हई। 4-5 लाख रुपयो दे। खाली देह देखैला से थोड़े हो जाई। देख लो तहार देह में हमार देह में कितना अंतर बा। ऊ अंतर तहार तो मेहरारू के बा। देखो ए कहूं लोग लइका ना, हमार मेहरारू के देखो एगो लइका हो गई। दोस्त फोन करत रहल ई कहल है ना कि 4-5 लाख रुपयो दे तारा के। 5 लाख? हाँ हो ये मर्द भैया कौन काम हो? ढेर बड़ काम नहीं खे का? बहुत छोटी को काम बा हो उ तार से हो जाई। सही हाँ तार तो खेती हो जान तल। 5 लाख मिली ना। हाँ सोच ल कितना बड़ रकम हम तो बा। हम हमर लइका हमर मेहरारू हो इसको ना बेटा। हाँ बोला भैया कह देम कद बना एकदम करम हो, हाथ मिलावा एकदम चट्टी मिलावा पीछे ना हटबा ना, एकदम ना हटो। मरद का जवाब एकदम मरद का जवाब अब हट जाइब तो सोच ल बोका में गिनती होई। ना ना हटम, एकदम ना पीछे हटम। ठीक है बा बोला कौन काम बा? आ 5 लाख रुपया के व्यवस्था करो। एकदम व्यवस्था बा। हाँ हाँ चेक काट के दे दे जाके भजा हाँ तो बोलबा तब ना मर दे। अपना लड़कवा के दे दो आ 5 लाख रुपया ले लो। तहार तो खेती बा मर दे फिर चल जाई फिर एगो हो जाई। हमार घंटा ना लेबो लइकवा लेबो डाल दम गरिया में पहना ना होश में हो जीबो। कहला तो कहला मर दे कहिया जान। ए 8 लाख ले ला 8 लाख। तारे के पैसा बा देम आ कहम के दता देबू। अब हो ये नहीं खाओ कर लगे तो का दी। चल हमारा घरे चराई बनिहरी करी हो ले ला 5 लाख। तो लगा देबा ना। अब लइका काहे के दे काहे के लइका दी। हाँ तो बिना लड़का के हम थोड़े जाई। हट हट बोका में गिनती बा मर्द थोड़े बा जो हट दे दे लड़का अब माने अपन लइका दे देम तो ठीक बा। तो का हो जाई पैसा ले तो हाँ। देख गेहूं में रह जाई आ फिर तो तार लड़का हो ही जाई। मेहरारे में कमी नहीं खे, कमी तो हरे मिला है। हाँ चुपचाप रह चुपचाप ना मर दे। भेज दी का तारे के ढेर बतिया बतला ना मर्द लिया ना जा तन देखी तो मर्द बढ़ता तारो गिनती हो जा। हमारा घरे रहती ना। हाँ तो घंटा उखाड़ पोता अब ले हो जी तो चुपचाप रह अपन काम कर। हाँ बतिया बतला ढेर 2-3 गो यहाँ लड़का का ये लिया जा दे दो के आज के बाद मत उठिए दा मत लइका उठाइए दा लइका हमार छोड़। मेहरारू हमर रोवत होई बचनिया बिना। हाँ हाँ जा गइल कहना का बेटा तार मेहरारू खुदे बचनी बड़ी लड़का के दूध ना चाहिए उनका के दूध चाहिए जा हमरा कह दो जा। देखो होश में बोला ठीक बा। अरे दूध पिएबा तो जान तर का होला शरीर में फुर्ती आवेला ताकत बढ़ेला तब न दूध होई जा। तू का समझबो जान तड़ कहाँ चल जा दिल्ली चल जा दोनों जना। अब हमनी के जहां मन करता है जल्दी दोनों जना का मेडिकल जांच हो जी मर दे। जा ना तू पहले अपन बात कम कर आ तू आज के बाद ओकर लइका उठा के लेके तो मुंह में फोड़ कुछ न कुछ कितना अनाप शनाप बोलते जाना तनी जी। कुछ हो हवा जाई कुछ कह देबो हमारा लइका बा के तो अब जाता आ कुछ हो जाई चाहे रोवे लगी तो कमाई डायरेक्ट कही कि जनाता न बझनिया कुछ कह देलही हमर लइका ई त बात सही नजर कहत गुजर ओकर लाग गइल ह। जाए दीदी मेहनत कइल जाई आ लड़का हो खावल जाई। अब घंटा मेहनत कर जाई कौन खेत समझता बड़ू का कि गहूँ छीट दिल जाई पट दे जाम जाई आ 2-4-5 महीने के बाद काट दिल जाई आ कोठिला में धो दिल जाई इतना आसान बा का 20 वर्ष से कुछ होखबे ना कइल तो अब केन का होई चल।